तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रुआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट, बिल्कुल खतरनाक मैटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी लव सॉन्ग। उम्मीद करते हैं रुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रुआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रुआ समन से कहल चाह आपका अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ को पसंद बा और रुआ के बढ़िया बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से गा नहीं पावत, बढ़िया से और म्यूजिक नहीं मिल पावत, तो अगर हमारा चैनल पर रुआ आ गए तो रुआ सबके निराश भिला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे धोबी दासो गीत, चाहे बोल बम के गाना, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रुआ अगर हमारा चैनल पर आयल बनी, चैनल पर नया बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रुआ सबन के हम गा के बताओ तो उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराना गाना ही रहे खेसारी भैया के कि देखनी ही नजर से अपना हम जिंदगी करीब से, हरी देखनी ही नजर से अपना हम जिंदगी ही करीब से, हजकरा जवन बमिलल अपना नसीब से। ते ही ट्रैक पर हुआ समन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक सॉन्ग। तो देखी कैसे गाना बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम कर रहा था। एक दिन लड़किया से का कहता कि पगली ही रे तोरा प्यार में पगला भइल दीवाना, कि पगली ही रे तोरा प्यार में पगला भइल दीवाना, तोहरे गली से बावे हमरो तो यहाँ न जाना, कि पगली ही रे तोरा प्यार में पगला भइल दीवाना, जब से भइल बा प्यार तोहसे हरे लागे ना नीक खाना, कि जब से भइल बा प्यार तोहसे लागे ना नीक खाना, कि पगली ही रे तोरा प्यार में पगला भइल दीवाना। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आई। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भले भी क्षमा चाहत नहीं, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब सन्मति चाहत नहीं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु।